तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग, स्वागत बाटे आप सबके भोजपुरी राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त मीटर, एकदम नया गाना, नया कंपोजिशन, नया धुन। और दिल से बताओ तनी भैया के कर नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया ढंग से गायकी कर देता नी तो गाना 100% वायरल हुई भैया। और रील पर तो खासकर और वायरल हुई, काहे कि एकर जौन पंचिंग लाइन बा एकदम जबरदस्त बा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के स्टार्ट कर जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज के लिए बनी, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, सही ढंग के मीटर नहीं मिलत, बढ़िया गीत नहीं मिलत, मन पसंद के तुकबंदी नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली भैया। अच्छा है नया म्यूजिक भी बनवा बतानी तो नया म्यूजिक में भी रुआ के शिकायत ना मिली और बिल्कुल उचित चार्ज लगी। तो एक खतरा कहल साहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखे नहीं, आर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, अतः है गुणवती, पूर्वी, निर्गुण, कोनो तरह के मीटर हुआ चाहिए बेहिचक संपर्क कर सकेला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा और लास्ट में हम आपको नंबर बता भी दे। आज के मीटर देखी कितना खतरी बाटे। एगो लड़का एगो लड़की के देख ले बा, का कहता, शहर में लागे मचैबू तू कहर, पहिला उठानी के हवे ई लहर, आग लगा देबू का। शहर में लागे मचैबू तू कहर, पहिला उठानी के हवे ई लहर, आ बारू दूधऊ से गोर दिल देलू झकझोर, बारू दूधऊ से गोर दिल देलू झकझोर, आ तनी हंस के करेजा पलट जई तू, आ सीना से ये गोरी सट जई तू, आ कुछ ले दे के हमरे से पट जई तू, सीना से ये गोरी सट जई तू, कुछ ले दे के हमरे से पट जई तू। शहर में लागे मचैबू तू कहर, पहिला उठानी के हवे ई लहर, आ बारू दूधऊ से गोर दिल देलू झकझोर, आ तनी हंस के करेजा पलट जई तू, सीना से ये गोरी सट जई तू, कुछ ले दे के हमरे से पट जई तू, सीना से ये गोरी सट जई तू, कुछ ले दे के हमरे से पट जई तू। तो ऐसा मीटर हर के हुना दी भैया रुआ के। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। ऐसा नहीं ऐसा मीटर रुआ के मिली भैया, कोनो प्रकार के मीटर रुआ लिखवावे के चाहता नहीं, निधड़क हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। ठीक बाटे भैया। तो फिर से अगर वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।